जय झूलेलाल दोस्तों। चालीहे जो कल पहिरियों ॾींहुं हो त मूंखे बि चालीहो रखिणो आहे त मां बि वॾे उत्साह सां हलियमि चालीहे जे मंदर में। 5 नंबर जो जेको उल्हासनगर 5 में चालीहे जो मंदिर आहे उन में इते मां कानो ॿधाइण आई आहियां। त मंदर में जीअं मां एंट्री कई, इते पूजा हली रही हुई। जंहिं ॾींहुं चालीहो स्थापना थींदी आहे, मतिलबु स्टार्ट थियण वारो हूंदो आहे, त उन ॾींहुं हिते जोत जी पूजा थींदी आहे। साल में इहो हिकु दफ़ो ई इहा जोत जेका आहे मटाई वेंदी आहे, चालीहे जे पहिरें ॾींहं ते ऐं आख़िरी ॾींहं ते। त वॾी नसीबनि वारी हुयमि मां जो मूंखे इहो ॾिसण जो मौक़ो मिलियो। इहा अखंड जोत आहे जेका गुज़िरियल 75 सालनि खां ॿरी रही आहे। मिली करे जोत जी पूजा करे रहिया आहिनि। जीअं मां ॿुधायोमांव, इहा वट जेका आहे साल में हिकु दफ़ो ई चेंज थींदी आहे, चालीहे जे पहिरें ॾींहं ते और चालीहे जे आख़िरी ॾींहं ते। इहा वट जोत में विझी रहिया आहिनि। जोत में जेको तेल विझी रहिया आहिनि, ॾिसो इहो कौड़ो तेल आहे और उन सां गॾु हिन में कुझु ड्राई फ्रूट्स विझंदा, कॉइन्स विझंदा आहिनि हिन में। और जेका वट आहे उहा काफ़ी थुल्ही आहे, ॾिसो रसीअ वांगुरु आहे। इहा कंटिन्यू जोत ॿरंदी आहे और रिद्धि सिद्धि और मंत्रनि सां इहा स्थापना करे रहिया आहिनि। गॾु बहिराणो साहिब बि आहे। और जेका असांजी 75 सालनि खां जेका अखंड जोत ॿरे थी पई, उन मां इहा जोत ॿारींदा आहिनि। सो जोत ॿारे करे इनखे मंदर जे अंदरि स्थापना कंदा आहिनि। इहो क्वेश्चन मां पुछो, ये उल्टो था वञनि त चऊं भई जोत जेका आहे उहा उल्टी न वेंदी आहे, इन तरह सिधो खणी वञिबो आहे। उन सां गॾु हीअ जामिन जोत आहे, हिकु सेफ्टी जे लाइ इहा जोत जामिन जोत ॿारींदा आहिनि। उहा बि गॾु सेम रिद्धि सिद्धि सां इन जी बि पूजा थींदी आहे और इहा जोत जेका आहे इहा बि मंदर जे अंदरि रखंदा आहिनि गॾु मेन जोत सां गॾु। जोत जी जीअं रिद्धि सिद्धि सां स्थापना थींदी, उन खां पोइ पलव थींदो आहे। पलव खां पोइ सभु कानो ॿधाराईंदा आहिनि। जिन जिन खे बि व्रत रखिणो हूंदो आहे त उहे हथ ते कानो ॿधाराईंदा आहिनि। अहिड़े नमूने पहिरें ॾींहं ते जोत जी पूजा थींदी आहे चालीहे जे मंदिर में। इन खां पोइ वारे वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदसि त चालीहे में कहिड़ियूं शयूं खाइण खपनि और कहिड़ियूं शयूं न खाइण खपनि, कीअं व्रत रखिणो आहे और कहिड़ा कहिड़ा रूल्स पालन करणा आहिनि। त नेक्स्ट वीडियो में मां तव्हांखे उहो ज़रूरु ॿुधाईंदसि। जय झूलेलाल।